घुरवा हवे वाला जगहिए पीछे मार देले बिया। घुरवावे वाला जगहिया पे का मार देले बा? तनी भौजी एक बार फिर कहबू, हम ठीक से सुननी है ना, हमरे गान में मतलब हमरे कान में पानी चल गल बा। पीछे मार देले बिया। घुरवावे वाला जगहिया पे बिछी मार देले बिया। ला अब नहीं अब बना एकर बोहिन चोदो यहाँ कब से लाड़ खड़ा बा और एकरे हुरवावे वाला जगहिया पे बिछी मार देले बिया। ए भौजी अगर तोहार देवे के मन नहीं खे तो कह दा कि आज मन नहीं खे, आज न दे, मगर एक खानी बहाना मत कर कि हमार हुरवावे वाला जगहिया पे बिछी मार देले बिया। ना तो कूद के और तोहरे गणिया में पेट्रोल छिड़क के और लंडवा से मार दे भक दे, तोहर गणिये बढ़ जाई ना। भाई लोग तुम्हें लोग देखा एकर बोहिन चोदो अगर एकरे हुरवावे वाला जगह पर बिछी मारले रही तो कई नाच गा के बतावत। चूतिया बनाया तुमको। आए हाय रे भौजी के खुशी। ए भौजी तोहार खुशी देख के ना हमरो एकदम दिल गदगद हो गल ना। भाई लोग तुम्हें लोग देख सकता ला जा एकर पियावा खाली 2 हाली ले ले बा तो भौजी कितना खुश पिया, और कहीं रात भर में 10 हाली ले ले रहत तो भौजी पूरा गांव के खाना खियावत। एकर सब सहेली पूछती सन के सखी कौना खुशी खुशी में भोज खियावत आऊ, तो कहत के ए सखी आज हमार पियावा ना रात भर में 10 हाली ले ले बा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। एके गो बूढ़ पेलवैया 1000 बा। आई मीन एके गो ढोढ़ी चटवैया 1000 बा। ये अंतरा भौजी तब तो बड़ा नीमन काम बा हो। अब देखा भाई लोग यही के कहल जाला कि भगवान जे के देवे ने छप्पड़ फाड़ के देवा न। साला एगो चीज बा और चाटे खातिर 1000 ठोरा बासन। यहाँ तक बोहिन चोदो लाड़ में धल धल भुकुड़ी लग जाता। चटवैया साला कौनो नहीं मिलत, आके चाट ले बू एक बारी तू। हाँ लइका कहेलन सन गहिर इनार बा। ए भौजी तू तोहरा सुने में भरम बा ठीक ना। लइका ई कहे न सन कि अंतरा भौजी के लहंगवा में बहल नार बा और वही में अपन गरई मछरी छोड़े के हमरो विचार बा। पैसा ही पैसा होगा। बाल्टी में जब पानी भरी छलर छलर करेला। अच्छा पाथे में जो बनवा डॉलर डॉलर करेला। ए भौजी ते काम कर जूटे वाला बोरिया लियाव और ओमे अपन दोनों जो बनवा धोई के ओके पटुआ के रसरी से बांध दा। मस्त प्लान है। और फिर देखा ता निकर बोही चो तो कैसे दलल दलल करता। बोले बड़ा लो साटा हो तो लगी नहीं घाटा हो। अच्छा वो कैसे? माफ करे ये देवी हम न देख पछली बार लहंगा उठौले रही और हम देखनी जैसे मुड़ी डलनी तैसे छूले दे हमरे मुंह पे मुँह देली तार बोहिन चो तो डिक डिक डीजे डीजे कर बोहिन चो दो कैसन कैसन गाना आवत रे भोजपुरी में। डीजे ए भौजी है के भगाव रे। हाँ तो चलेला चप्पल चप चप चप्पल। तो बस भाई लोग ये वीडियो तो हम लोग के एंटरटेनमेंट खातिर बनौले रहनी। एके हंस के भुला जे जा, एके दिल दिमाग लड़वा लहसुन कहीं मत लिहा जा। एक खाली तो हम लोग के मस्ती मजाक खातिर बनौले बानी। एके हंस के भुला जे जा। तो तुम लोग के वीडियो कैसा लगल? अगर तुम लोग के वीडियो अच्छा लगल हो तो हमारे वीडियो के लाइक कर दे जा। और हम जो चैनल सब्सक्राइब वाला दिले वाल नीचे वहाँ ललकी भाई ओके सब्सक्राइब कर दिया जा। ऐसे हमारे पर कृपा आशीर्वाद बनौले रहा जा। बस खाली भाई लोग तो हम लोग के इंटरटेनमेंट खातिर देख सकता ला जाके कहाँ हाल बानी गाँव से बाहर वीडियो बनावता ही। सरवा के गाय में ना बनावे नहीं यार के कोनो सुनिया से तो कहीं से कौना के गरिया होता का बोहिन चो तो यही से गाँव के बहरे आके खेत में बनावता ही। देखता है बोहिन चो बहुत धूप कैले बा, अकाल पड़ गल बा के धानो नहीं खे गड़ाल
तो बस भाई लोग आज की वीडियो ये खत्म करता नहीं। अगर हमारा वीडियो थोड़ा सा भी अच्छा लगा तो मेरे वीडियो के लाइक कर दे जा, चैनल के सब्सक्राइब कर दे जा। तब तक खातिर चलता नहीं। नमस्कार, प्रणाम।